बहुत बेहतरीन बने भाई। विक्की भाई के हाथ से बनाए वाला मोमोज एकदम दिल ला छू दिस अउ कान तो पूरा लार टपक गे। बिल्कुल आप मन भी अगर ये रास्ता में गुजरहू तो बिल्कुल एक बार विजिट करहू हमार मोमोज भाई, हमार विक्की भाई के ओकर दुकान में, अउ बहुत टेस्टी बनाथे। पकोड़ा भी, मोमोज भी, चटनी भी लाजवाब हे, मोमोज भी एकदम बेमिसाल हे। बिल्कुल आप मन आओ और मोमोज खा के जाओ, ठंडा के दिन में तो बढ़िया सुहाथे मोमोज ह। देख सकत हो संगवारी हो, आप मन के मया दुलार के नाम से ये पूरा सब ट्रे खाली हो गए हे, सब मोमोज बिक चुके हे। अउ अभी बजत हे, 7 बजत हे, हमर पूरा सामान खतम हो चुके हे। अउ मैं ज्यादा एकर नाम से बढ़ा के नहीं लाथंव, काबर कि जो सामान बचथे ना, वो फेंकाथे, एकर नाम से ज्यादा बना नहीं लांव, तो सब सामान खतम हो चुके हे। आप मन के इसने मया दुलार बने रहे, अउ आप मन हमर दुकान में इसने आता। तो संगवारी हो, मैं आज बहुत जल्दी घर आ चुके हूँ दुकान ला बंद करके, काबर के मोर पूरा सामान खतम हो गए रहिसे। अउ देख सकत हो, अभी बजे हे 8 बजे हे, अउ लगभग में मोर सामान ह वही 7:30 बजे करीबन खतम हो गए रहिसे। अउ मैं वीडियो डाले रहे हूँ, वीडियो के थ्रू से आप मन मोला बहुत मया दुलार दे हो, अउ अब्बड़ झन संगवारी भाई मन आए रहिसे, जेकर में से मैं सबके नाम लेना चाहत हूँ। सबसे पहले तो नाम है श्याम यादव भाई के, जो वीडियो में कमेंट करे रहिसे, अउ आए तको रहिस, पता है तोला, जो वीडियो देखे, मतलब वीडियो डाले रहे ना हमन, तो वीडियो देख के ना अब्बड़ झन आए रहिसे। श्याम यादव भाई आए रहिसे, अमर बरमाल आए रहिसे, अमर भाई आए रहिसे, कम्मू भाई आए रहिसे, राहुल भाई आए रहिसे, अउ एक फुटबॉल प्लेयर आए रहिसे, अउ एक सोनू भाई, अउ लइका पिचका मन भी बहुत झन आए रहिस, भैया आपका मैं वीडियो देखा हूँ, देखी हूँ करके। तो मोला बहुत अच्छा लगिस हे। अउ कहीं ये कोई अउ आए होही अउ दुकान बन पाए होही, तो वही चीज के नाम से मैं वीडियो बना के डालत हूँ कि आज थोड़ा सामान जल्दी खतम हो गइस, तो मैं जल्दी घर आ गया हूँ। अगर 8 बजे के बाद कोई आथे, तो ये वीडियो थ्रू से आप मन ला पता चल जाए रही। ऐसे मत सोचू कि दुकान नहीं खोलत हे करके। अब मैं डेली दुकान खोल, काबर कि नया नया धंधा है, तो सामान का है, ज्यादा बना के भी लेके जा नहीं सकूँ, काबर कि सामान जो बचथे ना, ओला हमन दोबारा यूज नहीं कर सकन, वो खराब हो जाथे। एकर नाम से अब धीरे धीरे पता चलत जाही ना कि आज अतना बनाना है, आज अतना बनाना है, वो हिसाब से ना अब बनाबो सामान। अउ आप मन फिर से विजिट करू हमर दुकान, अउ कौन कौन आथे, अउ आप मन आए हो ते मन जरूर बताओ कमेंट करके कि हमर मोमोज पकौड़ा के स्वाद कैसे हे। श्याम भाई कमेंट करके बताबे कैसे लगिस हे, अउ अमर भाई कमेंट करके बताबे कैसे लगिस हे। ठीक है, तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।